करप्शन के आलमी दिहाड़े के हवाले से करप्शन खिलाफ शिकारपुर में एंटी करप्शन सर्कल ऑफिसर अब्दुल वहाब बुर्रे की अगवानी में एंटी करप्शन ऑफिस का प्रेस क्लब ताईं रैली करी हुई, जैमें मुख्तलिफ खातन के मुलाजमन का सवाए स्कूलन के शागिर्दन शहरन शिरकत कई। उन मौके ते अगवानन एंटी करप्शन सर्कल ऑफिसर अब्दुल वहाब बुर्रो, मौलाना अब्दुल फत्ताह महर, सैयद राशिद हुसैन शाह, जावेद डायो बिन तकरीरूं कंदे करप्शन खिलाफ जिहाद करण जो ऐलान कंदे करप्शन हिंद समाज में नासूर बणजी वही है। उनके खात्मे लाइ असां सभिनी खे गॾिजी इल्मी कम करण घुरिजे, अमली कम करणो पवंदो त जीअं हिन समाज के करप्शन जहिड़ी बीमारी सां पाक करे सघूं। ख़ासि करे सरकारी इदारनि में जिते करप्शन जूं शिकायतूं अचनि पियूं, उन्हनि सभिनी खे बि आगाही ॾियूं पिया त पंहिंजो क़िबलो दुरुस्त कनि। ॿी सूरत में उन्हनि खिलाफ बि सख़्त कदम खया वेंदा। रिश्वत जहिड़े मर्ज़ सां पाण खे बचायो, पंहिंजो साफ़ सुथरो मुस्तक़बिल ठाहियो। रैली में स्कूली शागिर्दनि करप्शन खिलाफ नारेबाज़ी पिण कई। रिपोर्ट दीदार बलोच, सोनी सिंध न्यूज़, डिस्ट्रिक्ट शिकारपुर।